देख, किसा मुंह लिपी पड़्या है। तन्ने शर्म कोनी आंदी के? किसने दिखाण खातर इस मुंह ने चमकाण लाग रहा है तू? बेशरम माणस किते का। न्यू देख ले, खाण ने तेरे दाणे नी घर में, हैं? फैशन तेरे खत्म नी हो रहे, के करके मानेगा तू? बकवास ना करे, कोटा में तो अनाज जाण लाग रहा, दाणे के हाथ कोनी। हाँ तो कोटे के अनाज तै काम चाल जाएगा के? क्यां तै कोन चल रहा काम है? तन्ने खाण ने दाणे चाहिए ने, दाणे कोटा में तै आण लाग रहे हैं, रहण ने छात चाहिए, घर मिल रहा बता। और बहुत जल्दी पीसे आला होण आला हूँ मैं, रुपये रुपये हो जाएंगे बावली। देख, ये मिलाऊं फोन, के खबर आई आज। मैं तो साची बताऊं माणस, कति ऊपर तै ही भर दी तन्ने, हैं? सोची मन्ने किम्मे, तेरी मेरी गेल्या हो के लाग रहा है, समझ में कोन्या आ रही मेरे तै। कितने बड़े बड़े सपने देख राखे थे, ब्याह करवाऊंगी, ढंग का माणस मिलेगा, अपना खुद का घर होगा, बढ़िया घूमण फिरण जाऊंगी, पर तन्ने तो मेरी दुर्गति करके धर दी कति। मेरी बात सुन ले, तेरे सारे सपने पूरे करूंगा। कद पूरे करेगा? कै साल तो हो गए, और कितना टाइम लगेगा ये सपने पूरे करण में? तेरे खुद के तो फैशन खत्म होने का नाम नहीं ले रहे हैं, तेरी अय्याशी न्यूए चाली जाए, हांडे तू रांडां गेल्या धक्के खाता। घणी फालतू की बकवास ना कर, जिब कह दी मैं, सारे काम होंगे। ये रांड बीच में कित तै आगी, बेमतलब की बात करण लाग रही। जिब कह दी सारी चीजां की मौज होगी, एक बार सट्टा जीत जाऊं मैं, पीसे पीसे हो जाएंगे। कितने बरत लिए, चाहे थारे घरां भी भेज लिए। इन रांडां के नाम पे इतनी चढ़गी क्यां ती उठे है तेरे, न्यू बता दे मन्ने। मन्ने बेरा किसके बारे में कहण लाग रही है तू, नाम मत लिया कर स्नेहा का तू, ठीक है? हाय, उसके नाम पर इतना दर्द हो तेरे, और मैं तेरी कुछ नहीं लागती। रोटी मैं बना के देऊं, लत्ते मैं धोऊं तेरे, वे क्या कर देंगी तेरे घर में आके? अरे मेरे गेल्या पढ़ी होड़ी छोरी, वा कदी माड़ा मोटा मैसेज कर ले, बात कर ले, किमे जुल्म हो जा है? रहण दे, बढ़िया ढाळ जाणू उसने, कुछ ना समझती तन्ने वा। देश बना का तो घमंड भरया पड़्या हूँ मैं। घणी फालतू बात ना करे, शर्म तो तेरे भी सनाया सनाया होया रहा करती, इतनी भूंडी लागण लागी तन्ने। देख श्याणा, चाहे तू मेरे ताऊ वाली छोरी गेल्या सेटिंग कर ले, पर उसका पेंडा छोड़ दे, मन्ने वा कति अच्छी नहीं लागती सै। है, बेहूदी, रुक जा। हेलो। ना भाई। उसे का आया होगा। अरे, यो नंबर कौन लाया था मन्ने यार, हार कुकर गया मैं। खबर चेक कर दोबारा। अरे, अभी आशी लाई थी मन्ने तो। क्या हार गया? मेरा दिमाग खराब ना करया कर। क्या हार गया? तेरी कळ्या है ना, मन्ने उभरण कोन दे, बता दी बात। क्यां तै, मन्ने क्या कर दिया ऐसा? एक नंबर तो हार गया, 83 आ गई। एक नंबर और जो फालतू आ यार ने, 10 लाख रुपया आने थे कम तै कम आज, और कई दौर तो देने पड़ेंगे। कित तै लाया 10 लाख? कित तै लगाए तन्ने 10 लाख रुपये? फालतू बात ना करे। न्यू बता दे, मन्ने बेच आया के? तन्ने क्यों बेचा? ढूंढ के रजिस्ट्री टेक के आया था फाइनेंस आला धोरे। हे भगवान, इब घर तै भी बेघर कर दी तन्ने मैं। यही उम्मीद थी मन्ने तेरे तै। सुथरा ढाळ न्यू कहूं थी, माँ बाबू में रह लेंगे, सुथरी सेवा पाणी करूँ मैं उनकी, ढंग का मिल ले सब किमे खाण पीण का, पर बेरा ना इसके गेर आंधी हो के ना आगी गेल गेल चाल के। जब तै इतने बड़े बड़े सपने दिखाया था, न्यू राखूंगा, न्यू राखूंगा, न्यू करूंगा, के करे तन्ने यो? ये जिम्मेवारी है के तेरी? निभा ली तन्ने जिम्मेवारी अपनी। बेशरम माणस किते का गिरा उड़ा। मेरी बात सुनी। के बात सुन लूं मैं तेरी? नाश कर दिया तन्ने सब क्यां का। किते जोगी भी कोना छोड़ी तन्ने मैं। घणी कळ्या करण की जरूरत कोन्या, सुन। मैं कळ्या करूं? मेरी बात तन्ने आज कळ्या लगण लागी के? जो बात कहूं हिसाब की कहूं, पर तेरे समझ में कोनी आंदी, ठीक है? और मेरी तो तेरे समझ में आवे भी कोन्या कदे। क्यों घर बसाण की राही पर जो बात कहूं मैं, पर तन्ने घर तो बसाणा है कोन्या, तन्ने तो न्यूए धक्के खाता हांडणा सै। गंदा माणस किते का। ये बता मैं के करूं? जो किमे हो गया, हो गया, मेरी बात सुन ले तू, सुन। इब है ना, इब सही राह में सुन। के सुनूं? बाबू धोरे चाल। Our new मान ले, मन्ने सब किमे छोड़ दिए काम। अर इब जुकर मैं कहूँ ना। क्यूकर छोड़ दिए? जस्ट 1 मिनट पहले फोन आया तेरे धोरे। अरे छोड़ दिए जिब कह दी मन्ने। क्या छोड़ दिए? क्यूकर भरोसा कर लूं मैं तेरा? इब जे तन्ने सब किमे चाहवा ना, जुकर मैं कहूँ ना, नू कर ले तू बोल बाली। मेरी बात सुन ले, तेरे कहे अनुसार बहुत घणे दिन चाल ली, इब तेरी नहीं मानूं मैं एक बात भी। मैं तेरा हाथ जोड़ लूं, मैं तेरा पाँव पकड़ लूंगा, बस लास्ट बार तू मान ले मेरी बात है। तू ना नाश करे तू ढूंढ का। तू मानने हर बार तेरी कळ्या का कारण नाश होया है। किमे न किमे नुकसान जरूर बना, तू मेरे को लड़ाई करा जी बे। हाँ तो लड़ाई करने के काम में क्यों करे? तू हिसाब तै क्यों ना चलता, अपना सुथरा ढाळ ढूंढ क्यों ना बसाता? मेरी कड़े गलती है, कड़े साथ नहीं देती तेरा मैं। कित्ते ना देंदी तू, इब कहण लाग रहा, मानदी क्यां कोनी मेरी बात है? तू मानेगा ही मेरी। तू खड़ी हो तू, मन्ने मुंह धोण दे एक बार यार। ना चमका ले इसने दाऊ, सुथरा ढाल, देखण आले आवें हैं तन्ने, टिक्का करके जांगे तेरे। बेशरम माणस, मेरी बात सुण ले, मैं जाऊं माँ बाबू धोरे, तू चाहे कितने इसी तैसी करा। अरे तो मैं भी उड़े चालूं हूँ। ना तू उड़े के करेगा इब? उन तै तो तू पैंडा छुटवा के आया था ना। गंदा माणस किते का। अरे सुण तो ले, मुंह धो ले एक बार। हाँ भाई, कई दिन और लागेंगे? 7 दिन और लेगा? बेरा ना भाई, घर में इसी कुच्ची चलाई थी, तो लिकड़ के राजी कोन्या। भाई, हाथ भी तावा तावा चला लियो रे, दो दो मजदूर लगा रह्या किसे मन तो। के हो गया? पहले ना बोली थी, ले के ये लिंडरे लिंडरे इकट्ठे कर दिए, क्यों ढंग के क्यों नहीं ले आया? नू क्यों बोल रहा है, ये छोड़ के चली जाएंगे बनवाने। मैं तो ना नाटी थी, मैं कोई ढंग के देखिए ना, ये बच्ची से बच्ची से ले के खड़े कर दिए तन्ने आड़े। ये छोरे ठीक सैं, पैड़ पर चढ़े ना, बांदर की ढाल चढ़ ज्या हैं। बूढ़ा आदमी लिया हूँ आड़े, नीचे नीचे करेगा, पैड़ पर तो कौन चढ़े वो? तन्ने तो बस यो फायदा देख्या सै, ये चढ़ी जांगे अर उतरी जांगे, यो ही काम रह गया बस। काम तो के बात है? क्या तू उठा के आ गया भाई, पा गया तन्ने बारणा? के बात सै? बाबू, बात मैं बताऊंगी, मैं ना रहूं इब इसकी गेल्यां, अपने घरां जाऊंगी। सब क्या ना हार गया यो जुए में। हाँ? कोई भरोसा कोनी, काल ना मन्ने भी लगा देगा सट्टे में। दुश्मन है। ये काम करेगा के? वो ये करेगा के? मन्ने बता दे, ये करेगा के? बेच तो रांड की रांड दे, एक आधा खरीद दे आगे घर है, खरीदा घंची बेरा पटेगा। बाबू, कर लूंगा काम, मेरी लास्ट गलती है यार, माफ कर दे मन्ने। फोन भी रखना छोड़ दूंगा मैं। अरे तो नरेश धोरे उठने बैठने लग गया ना, जिब सीख गया जुए जावे खेलना। आगे किसे धोरे आऊं जाऊं भी कोनी बाबू, बस एक बार माफ कर दे। आड़े रहूंगा थारे धोरे, थारी सेवा करूंगा। सेवा के करेगा भाई? हाँ? सेवा कर देगा। हाँ भाई, सेवा कर देगा। हाँ? पर मर ले रांड, बढ़िया रहेगी, नु कैसा है? नहीं, सासू तो तो बेकार है, मारेगा के जमाए? बस, आ ढूंढ न बेच, ऐसा यो ढूंढ और बेच, कड़े पड़ेगी। अच्छा, यो मर जाएगा फिर, तेरे पति तेरा काजम ठंडक है। मेरा ससुरा। ओले खड़े ही बे, सत्यानाशी। के बेचेगा, बेचण नहीं रे? ठीक रहूंगा बाबू। आपे ठीक रहेगा इब, सब क्या लगा दी। मैंने 100 बार नु कही थी कि यार, मन्ने यार कौन करने था, कितने चले जाएंगे, घणी दुनिया से, और किधर रह लेगा? देख लिया। माँ न्यू बोली, न्यारा होगा, इसका समझ में आ जाएगी, वो बसा लेगा। मेरी जिंदगी बर्बाद कर दी इसने ते। तो फिर सोची तो सही थी, माँ कौन सी डाकण हो सके? कोई बात कोनी माँ, एक तो सोच इसके बारे में, मैं तो अपने पीहर जाऊंगी, एक तलाक तो मैं रहूं कोनी। हाँ, इसने सबकी में सट्टा में लगा दिया, तू पीहर जाके बैठ जिए, दाऊ नाक कटवा दियो हमारे आड़े गाम में। थारा बेटा बरी माँ, तम ओटोगे इसने, मेरा नहीं लागता तलाक की, एक तलाक ते, इब ना डटूं आड़े। अर ऊं भी, के रह गया मेरा आड़े? किसके दम पर हूँ मैं आड़े? कोई वजूद कोना माँ मेरा आड़े रहण का। ए बेटी, चिंता ना कर, तेरा सुसरा जी हो सी बे, आड़े रहिए। इसने तो डोब दिया, तो मैं खत्म कर दिया सब किमी। देवी कुकर लाड़ी की ढाल लखावे सै। लिकड़ जा तो बढ़िया रहेगा। तो कित लिकड़ के जागा इबे? फेर ही बात भरोस है। तो कोई ना, फिर गलती होगी, कमा देगा इबे। हाँ, कमा दूंगा माँ, रोज काम करया करूंगा। ये पैसे जितने लगाए थे ना, उतने टाइट ये बढ़िया लगा। मेरी सासू की तू भी ना मानना है। फिर ये बात भरोस है। बीच में चला दूंगा धोल के ली। चल जा तू। ना। देखूंगा, यो ना काम करेगा ना, तो ना छोड़ूंगा इससे पहले। जे किमे उल्टी सीधी सोच गया यो, फिर क्या हम बढ़ेगा? इससे फालतू के सोचेगा? एक छोरा और है, उसके बारे में सोचना पड़ेगा। इस सत्यानाशी ने सब क्या का नाश कर दिया। ए बेटी, जा तू भीतर। बन गई, वो तो बन गई किमी। इब काल इसकी मेर ले ली ना, तो मेरे तो बुरा ना जान जी। बता दी मेर, ठीक से। हाँ, बड़ी मात भरस है। मैं तो किसी की मात ना भरती, अपने कर्मा ना रहूं सूं। जाम के नुए राजी हुई। सही कहा लोग, छोरियां का निरा लफड़ा ही रहे है। एकला रहो, अपना मस्त रहो। पता के करे आड़े बुला के। फिर शान कर दिया आड़े आके। शान की के बात होती? तन्ने नुए कोन देखे यार, अगले न किमे काम से ना है। तने काम होंदा कद कोनी? हाँ, तो फिर आ तो गया इबे। आ तो गया इब। आए लफड़े आला चाल के छोड़ दे फिर मने। छोड़ ना, मने पकड़ रखी है, अपनी मर्जी की मालिक है। हाँ, गोल गोल बातां घुमाई जा, और किमे आनी जानी कोन तने। गोल गोल बात घुमाण की के बात है इसमें? एक तो नू बता दे, जब मैं फोन करूँ तो फोन क्यां तै ना ठाया करे? आप तो तने कदे करने नहीं, मैं मिला लूँ तो दो बात करके नू कह देगा मैं बिजी हूँ, मैं ठाली बैठी हूँ। यार, काम की बात हो तो आदमी कर भी ले, इब सारे दिन का यही बात चले जा, अब तू के करे है, मन्ने के करया ना करया, इसी मन्ने मील कोन ला रखी, जो हर घंटा मेरे गेल्या किमे और होगा, और मैं तन्ने बतांदा हांडूंगा कि ये हो गया। ठीक से ना बताइए, एक दिन बहुत पछताओगा, जब आऊंगी मेरी सारी बात याद। अरे पछताऊंगा क्यों? जांदी रहूंगी मैं छोड़ छाड़ के सब क्याहें नै। नू जाण आली तो जाएगी, बता। मतलब तू तेरी हरकत ना सुधार फिर। हरकत मेरी तो सही, मैं तो पहले भी इसा ए था, न्यारा तो होया कोनी मैं इब किमे। गोळ ले मेरी बातां नै। तेरा दिमाग घणा घूमण लग गया, ठीक है? सही घूम रहा है मेरा दिमाग, दिखण लाग रही तेरी हरकत। मन्नै भी दिखण लाग रही हरकत। थोड़े दिन में मन्नै रोहतक एडमिट करानी पड़ेगी मेंटल हॉस्पिटल में। मैं मजाक नहीं कर रही हूँ, बहुत कुछ बदल जाएगा। यही सुनाण आई थी, व्हाट्सएप पर रिकॉर्ड करके भेज दे मन्नै, पाँच सात बार सुन लूँगा कट्ठी ए। ये तो तेरे पै दोबारा बोली कोन जा, क्यों तेरे याद कोन तू बोले के है। कोई ना, टाइम बतावैगा इब तो। टाइम तो बेचारा किमे को कहंदा ना है, शांति तै निकलण लाग रहा है, तेरे घणी कुचरणी रह है। ठीक सै, इतनी दिक्कत हो, चली जाऊंगी मैं फिर। ये दिक्कत की क्या बात है, आदमी आराम तै भी रह सकै है। बता भाई, फिर नू कह दे हाँ हो कोन्या। महेंद्र आणा था जी मेरे गेली। महेंद्र फिर लामणी लाग रह्या सै। न्यू बोल्या आप्पे जा आओ, मैं फोन कर दूंगा आपके धोरै। कोई बात कोनी जी, बता दी थी उसनै, कह दी थी कि मन्नै टेम कोनी, अर छोरा का बाबू आवैगा देखण नै। इसी कोई बात कोनी, आप आगे तो सही है। 16 किल्ले हैं जी मेरे, एक लड़का ब्याह रखा सै, एक लड़का कुंवारा सै। अच्छा। हाँ, दोनों का 8-8 किल्ले बाटा आ जाएंगे। और छोरा में कोई कमी कोन्या, अपना सुथरा छोरा सै, और आप भी निगाह में काढ़ियो चाहे वैसे। ना जी, मैं के निगाह में का काढूं थी। महेंद्र का म्हारा एक ए काम सै, उसनै सारी बात बता दी थी, पेटा सा भर रहा मेरा तो दाऊं। आपके बारे में सारी बता दी थी उसनै, बोले लड़की का बाबू कोन्या, बोले अच्छे संस्कार हैं छोरी में, अच्छा परिवार है, आए गए की इज्जत करें सैं। वो तो जी सारे ही करें हैं, बाकी अपने मुंह तै अपनी बड़ाई अच्छी ना लाग्या करे जी। और बाकी किमे मांग हो तो बता दियो जी। किसी बात करो जी, भगवान की दात सब क्याहें ठाट बाट सै, और न्यू कह लिया दिया पूरा ना पट्या करे, अपनी कमाई पूरा पट्या करे। या बात तो सही, समझदार माणस ही सोच सकै ये बात। बस जी, बालक सुथरे होणे चाहिए, संस्कारी होणे चाहिए। हमने दो रोटी मिल जाए बुढ़ापे में, और के चाहिए? या तो सही। ले, बालकां नै बुलाए दूं। हाँ, बुला दो जी आपकी बेटी नै। मधु, आइए बेटा। लियो जी। नमस्ते बेटी, नमस्ते। हाँ बेटी, क्या पढ़ रही सै ये? बीकॉम कर रही। ठीक सै बेटी। के नाम सै तेरा? मधु। कर ले बेटी काम जाके, जा। मेरै आपकी बेटी पसंद है जी, बहुत सुथरी छोरी सै। मेरी तरफ तै यो रिश्ता मंजूर है, पक्का समझो। ठीक सै जी। और दूबा जी सैं नाल हैं, आपने भी कोई छानबीन करनी हो रिश्तेदारी में, बेशक कर लियो, मेरे घर के बारे में कोई दिक्कत कोन्या। आपका पेटा भरै ना, जिब करियो छोरी का ब्याह जी। ना जी, न्यू कहा करै, माणस तै दो चार बात कर ले नै तो बेरा पाट जाया करै। अर बाकी उसनै सारी बात बता दी थी बिचौले नै, मन्नै पूछण की किमे जरूरत ए कोनी। वो घर का माणस सै म्हारै, घणी दूर कोनी, रिश्तेदारी पड़ जा है। फिर ना आपके बारे में सारा परिवार के बारे में बता राखी उसने, बोले क्याहें की भिड़क ना लियो किन्नू, छोरी जमा सुथरी है और आज कोई काम धाम में किमी नहीं कुहावैगी। मैं तो ओड़ै पेटा भर गया था जी। ठीक है, मैं तो चालूं जी, राम राम। ना जी, न्यू क्यूकर रिश्तेदारी बणैगी, तो चाय पाणी पी के जाइयो, छोरी चाय एक बार तो पी ली जी, आती आपने पिया दी थी जी। माँ। हाँ। वो पीसे दे ले मन्नै। क्यां के पैसे? पीसे के, वो खाद ले आऊंगा और दवाई ले आऊंगा। डोळा पे देख, वो डोड घास खड़्या है। खेत का मन्नै कुछ धेला ठा रख्या है। पहले तो सोच्या करदा, मखा हाले मेरा कोनी खेत है, पर इब तो जमा न्यू धुम्मा उठ रह्या है ना, उड़ै मन्नै संगवाणा पड़ेगा। बेटा, खाद तो ल्या राखी सै, खाद की तो सोच ना करै। अच्छा, गोड़ी मरवाणी पड़ेगी उड़ै। वो डोले देख, इतने चौड़े हो रहे हैं, चाइना आली भीत बरगे। संगवाणा पड़ेगा माँ खेत। और चल, खाद नै दवाई नै रहण दे, खल बंदोले भी ल्याणे हैं। भाई, खाद खुद सारी चीज ल्याके टेक राखी है। तेरा बस एक काम सै, उन्नै जाके गेर आइए। और बात रही गोड़ी की, बाबू तै कह राखी है, मरवा देगा आपे वो। एक बात बताऊं, तू लुटे महंगा भाव में। बाहर का किमे बाजार का सामान ल्याणा हो ना, खेत ख्यार का, मन्नै बताया कर, मन्नै दिया कर वहां पीसे। इन्नै बेरा सै, बालक सै यो, बता। सही बात है, उसनै बेच का हुआ है किते, हैं? भाई, तन्नै ना अरे बावली पूछे के, तू बोले क्यूकर है? तेरा बड्डा भाई सूं, समझ में आई बात है? बड्डा पहला था, जद घर नै छोड़ के नहीं गया था। छोड़ के, के अम्बाला गया था मैं, वो दादा आला में रहूं था, पुराना ढूंढ पड़्या था, चल्या गया छोड़ के नै। लग गया दो दिन स्यामी बोलण। दादा आला के संभाल लिया भाई, जुआ में बेच आया उसनै तू। मैं इब कोनी खेलदा, अर पहलड़ी बात ना ठाओ थाम। पहलड़ी बात छोड़ रखी है भाई, अर ना ठाणी भी। इब ना मिले तन्ने फूटी कौड़ी भी। ऊंचा कूद अर चाहे नीचा कूद, रोटी खा अर काम कर। मैं बताऊं भाई, तेरा एक ही काम सै इस घर में, अपना रोटी खा, सारा काम कर, छत मिल रही है, आराम तै सो अपने घर में। अरे मैं थारा ही भला खातर करूँ हूँ। तू भला ना रहण दे, भला करणी है बहुत। किसे बात की जानकारी ना हो तो जमा कर दूंगा, क्या लाग सै। अरे तन्ने घणी जानकारी सै। इतना काम करण लाग रहा बता, माड़ा मोटा पीसा धेली की जिम्मेवारी होनी चाहिए माणस पै, ताकि मैं सुधर जाऊं। देखा है ना भाई, यो छोड़ के गया था जद देख लिया तू भला। 3 साल हो गए इन बातां ने, ठीक सै? छोड़ के गया था, हमने तो एक के बात का रट्टा ला रखा था, छोड़ के गया था, छोड़ के गया था। तो मैं आया था भाई, बर्तन ना लेके था अपने न्यारे तू। अरे तो फिर देश न्यारा हुआ है, और भाई भाई हम मनमुटाव हो जाया करे, उल्टा ना है, देश न्यारा हुआ पाछे। ओ, मनमुटाव आली कोसी बात सै, बम का बत्ती लगा के बैठ्या उल्टा। अरे बोलण नहीं मर रहा सै के? आव सै फिर फिर के नै, रहण दे तेरी पोकरा पंटी नै। लड़ा जाए तेरे बोख्या में। जितनी मर्जी कह लो माँ, यो ना सुधरे। भाई आप सुधर जाएगा, अठन्नी कोन देणी, फिर के करेगा? या तो सही है माँ। बस तो। मैं जाके आऊँ एक बार खेत कानी। जा आ। मैं मान नहीं रे, अपना स्याणा तो को किसी ने समझता ही नहीं। एक जोड़ी पहला काढ़ के धर रखे हैं, एक जोड़ी और काढ़ दी। इन्हें तो छोड़, बाकी स्याणी आड़े मेरी पैर पड़े कोनी इस घर में। कोई इज्जत नहीं मान रहा। बड्डा बेटा सूं इस घर का, कि माड़ी मोटी चलनी चाहिए मेरी भी, पर ना, ये तो पागल मान रहे हैं। बड्डा बेटा वाला कोई काम करे है तने? के कोनी करया बता? के कर दिया? जुआ में सब किमे लुटा दिया। बड्डा बेटा की ये फर्ज हो? अरे, इब इस बात का पैंडा छोड़ोगे, कोन छोड़ो? तो ये कौन सा तने महल खड़े कर दिए जो उस बात का पैंडा छोड़ दें? अरे, तू लुगाई मेरी सै, मेरा भाई की सै। तेरे भाई का के मतलब, मन्ने उसका जिक्र भी करया है? फिर दिमाग खराब तो उसने कर रखा पहले में, उसे की उम्र भरे सै। दिमाग तेरा नूं तो बाबू ए कोन चुसकण देंदा। दिमाग के तो कोन तेरे में। दिमाग तो घणा ए सै, थम चालण कोन देंदे। चालण तो ना तो रातों रात रुपये कमा के दिखा दूं, रातों रात। वाए कहूँ हूँ, सही डायरेक्शन में चालता तक कोन्या। थमने सारा कुणबा ने ना दिहाड़ी मजदूरी करदे करदे मरना है। Our new सोचो हो, यो भी दिहाड़ी मजदूरी करे जागा, थमने पीसे कमाण का कोनी बेरा क्यूकर कमाया जाया करे। सही कहण लाग रहा है या बात है। तन्ने तो बैंक ठोक दिए कमा कमा के। तेरी जबान ने बंद कर ले तू, कलियारी, तन्ने चालण कड़े दी हमरी आज ती। तेरी चाली अर मन्ने तेरी मानी, जब तो यो करतू होया, इब ना चालण दूं। पुंजड़ मानी है तन्ने। हर टाइम रोटी, हर टाइम रोला करना, सोण को सोण के सुत्ते उठते फिर काढ़ देने। हर तेरा भला हो जा, तेरा सारियां ने। तो जिसा करेगा उसा तो भरेगा। अपने फर्ज निभाया कर, जाण्या कर तेरी के जिम्मेवारी है, उन्हें निभाया कर। बता कौन रोला कर देगा? मन्ने तन्ने तो अलज पलज कर रख्या हूँ, तन्ने अलज पलज कर रख्या हूँ, समझ माई बात है। मन्ने क्यों अलज पलज कर रख्या है? मन्ने के तेरे पाँव पे पाँव धर दिया? पे पाँव धर दिया करे, दिमाग खराब है। दिमाग सै नहीं अगले बंदे में, खराब कड़े तो। तेरे में सै, तू तेरा आदमी है कि कोनी, तू मेरी मेर कोन लेंदी, तू घर क्या की ले मेर भी बता। तो आदमी किसे कर्म का हो तो मन्ने भुंडा ना लागता। कुकर होया करो कर्म का। फालतू करे बात है। मानता अपने। के फर्ज निभाऊं? बॉर्डर पर जाके खड़ा हूँ। बॉर्डर पे जाके खड़ा हूँ, ये बात आओ तने, फिर न्यू कह मेरी मेर कोन लेंदी। 24 घंटे तो सींग बनाए रहेगा। पल्ला अठन्नी दवनी देवे सै कि मैं फर्ज निभाने। अच्छा, मैं अठन्नी चवन्नी दूं तने, मैं तेरा आदमी हूँ, तू मेरा आदमी है? कितना तेरा खातर लाली पाउडर ले आऊंगा मैं। ना, मेरा खातर तो क्या ले आवे, तेरा खातर तो आंदे होंगे ना। माँ ने समझा सके सै, बाबू ने कह सके, गेल ने जो बात गई, गई। ठीक मैं कोनी समझाऊं, ना माँ ने ना बाबू ने, वे जायज है। मैं उनकी गेल्या हूँ। असली नाश आड़े हो रहा है, भरा है तू हमने। हाँ, मैं भरूँ, नू मान ले, बता, के कर देगा तू? मैं ऐसा कर दूंगा, तेरी जबान नहीं पाटेगी, एक तेरा मुंह फिर जाएगा। तेरा बहम सै इस बात का, वो टेम जा लिया। जा लिया टेम। हाँ। कदे नाड़े। कदे अंडी बनता हो, और मेरा आगे घणा टीरी खावण की जरूरत ना सै। जाणू सूं तू जिसका दम पर कूदे सै, रहण दे तू। किसके दम पर कूदूं हूँ मैं? जिसके भी दम पर कूदूं हूँ ना, बतेरे दमदार सै। ए, दमदार है। अरे नंगड़ चुआली शेर नु ना देखे। तू नंगड़ है। के मैं जरूरत नहीं किसे दी के मैं कहण की। नंगड़े सै, ना तो पूछा कोन जा किमे 5-4 लाख रुपये। ये बात है। बात है, आए गए घर आगी। सिर्फ बेकार आदमी नु कोनी बेरा, थारा बटेऊ तो टोटा मरण लाग रहा है कि मैं काम धंधा जोड़ लेगा, बरते कोनी पैसा। नंगड़ा का ब्याह राखी हूँ, भिखारी किते का। तू सै भिखारी, और थारे घर के भिखारी सै। मधु, 3-4 दिन हो गए मन्ने देखदा ना, तू मेरे तै बातें ना कर रही सीधा मुंह। हाँ, तो के करूँ मैं बात करके? के बात करनी है? के बात करनी, के हो, ब्याह हो रहा है अपना, बात भी ना करेगी? हाँ, तो ब्याह हुआ, इसका मतलब यो थोड़ी तेरे बिकगी मैं। नू देख ना, बोलन किस तरह लाग रही है तू। तेरा तरीका क्या है मेरे तै बात करण का? मैं तो न्यूए बोल्या करूँ, अर मन्ने तेरे तै नोता ना दिया, मेरे तै आके बात कर तू। यार, यो कोई तरीका थोड़ी ना हुआ बात करण का। दोबारा हाथ लगाण की गलती ना कर दिए। ब्याह हो गया, इसका मतलब यो कोनी तेरा जो जी करेगा वो करेगा तू। दूर रहा कर मेरे तै। मेरा हाथ लगाण तै इतनी दिक्कत थी तो ब्याह क्यों कराया था फिर? मजबूरी थी मेरी, मेरी माँ का कहा ना टाल सकूँ थी मैं, ज्यां तै प्रथा रचाया था मन्ने। तेरी मजबूरी के चक्कर में तन्ने मेरी जिंदगी खराब कर दी फिर। मेरी कोनी हो रही। क्यां तै करया था ब्याह? अपनी माँ तै कह देती, ना करवाती ब्याह वा। अपना काम तै काम राखिए बात, समझ गया? मेरे तै बोलण की या मेरे हाथ लाण की कोई जरूरत ना है। मेरी बहू सै, मैं तो करूंगा बात तेरे तै। कदे ना करे। महीने में 5 किलो तमाखू नै चूस ज्या सै, के फायदा काढ़े सै? सारे दिन कुड़कुड़ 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 कुड़कुड़। हाँ, पड़ रही सै बैण। बिटोड़ा थेवा कोनी जै, पहले इसमें बड्डा लगा दे सै। के दिक्कत आ गई? आ रही सै दिक्कत। मधु, के है यो? के है यो? दिखदा कोनी? दिखदा कोनी? नू किस तरह बोलण लाग रही सै? ठीक बोलूं हूँ। के बात, बहू सै तै, छोरी कोनी उरे की? हाँ, बहू तो सूं ए। मांग में सिंदूर अर हाथां में चूड़ी ए घली हैं। इसी झालर कोनी लागी मेरे लगते। इसी मेरे कोई न्यारी झालर कोनी लटकी। न्यारी झालर ए लटक रही सै, ना तो घूंघट ना सिर पे लत्ता, के बात? भाणजी सै तै उरे की। बेटी, तेरा पीहर कोन्या यो, तेरा सासरा सै, फिर भी पल्ला करणा जरूरी सै तन्नै। पहला तो नू बता मन्नै, पल्ला किस तै करूं मैं? तेरे छोरे तै करूं, तेरे तै करूं, अक तेरी बन्नो तै करूं? ए, मेरे तै भी करणा पड़ेगा आड़ै। क्यां तै? जब देखण गया था, जब तो टुकर टुकर देखा था, आंख्यां नै पाड़ पाड़ के, इब के बदल गई मैं, वाए हूँ। ए, फिर सासरे में पल्ला करया करें। मैं तो ना करूं, मैं तो नुए रहूंगी। ये तो किसी बात करण लाग रही सै? म्हारी सासुआं का आगे तो हम बोल्या भी कोनी करते, मुंह तो बहुत दूर की बात सै उघाड़ना। मुंह तो तन्नै तेरे खसम आगे भी ना उघाड़या हो, इस बात का ठेका मन्नै। ए, बहू सै के बबाल है, तै कसूती थानेदारणी आगी दिखे मन्नै। मेरे पे ध्यान देने की बजाय अपने खसम पे ध्यान दे ले। मुंह उघाड़ के रहा कर इसका आगे 24 घंटे, नहीं और अनस्कैन करदा हांडेगा यो। ए, जलादां के काम है, ये बहू सै अर ये बोलणे सै, देख ले, मान ल्यो इन्नै बेटी। तो इतनी जबान कित तै लागी, समझ में ना आंदी म्हारे तो। देख ले भी तो। हाँ, या तो मुंह मां ए बोल रहा है। तो तैं कहा था, सूधी बहू सै, मुंह में बोल कोनी, मुंह में के, या तो चौगरदे तै कोन जुलण देती। अरे वो बिचौला ए का था, मैं तो बड़ी बड़ी बात मार। मार बिचौला का छाती में टक्कर है, बीज मरने का है। इतना बोलना अच्छा ना होता बहू का। और फिर मैं खड़ी, तू इस बहू कानी क्या डाडा देखा था? यो देखण का तरीका था तेरा? मैं तो बोलूं था, मैं देखूं कोन था, पर बहू कानी के देखूं था? तेरी शर्म भाज री, खामखा मेरे पै दोष लगावे। उसती तो सुणाई कोनी गई नै, मन्नै समझाण लाग रह्या सै इब। समझण नै क्यों मैं पाड़ूं किसे नै? मैं अच्छा लगूंगा बहू गेली बोलदा? अच्छा। हैं, तड़कै नू दे बूढ़ा कूड़ा सै। अरे इब नू तले तले ऊपर ते देखा था, वो बड़ा अच्छा लागा था, हैं? अरे मेरे तो सोच होगी दिमाग में, इतनी चबर चुबर बात कुकर लगा गई तो यार। इसी सोच होया करे के वा? सोच तो माथा पकड़ के बैठ्या करे सै। खप्पर भरने तन्नै भी कोनी लागत है। उए सिर पर धोले आगे, तेरा डाढी धोली होगी तेरी तो बेकामी की है। माड़े करम होगे। कह दिए बिचौले तै कर लिए बात। बिचौला नू कह दे, मैं तो ब्याह ब्याह करवाण की ओटी थी, उम्र भर की ओटी थी। सारे इसे लिखना सै। क्या खतरा है यार तू? पकड़ जाऊं मैं। मेरी ओर तै कित्ते मत। नू मत करे यार, तन्नै बेरा है ना, मैं तेरे बिना कोन रह सकता। अच्छा, ये ध्यान में इतनी ये बात है, जब रोया करती मैं, जब तो सुनी कोनी मेरी। यार, मैं तो तेरे ब्याह तै पहले भी मिला था ना, मन्नै कही थी ना तेरे तै, अक तू मेरी मान ले। तन्नै मानी मेरी कदे, जब तो सारी बातां नै मजाक में टाल्या करदा। मान रहा हूँ यार, तू जो कहेगी ना, वो ही कर लूँगा मैं। तू एक काम कर ले, तू मेरे गेली चाल। बावला हो रहा है के तू? तेरी मर्जी चालेगी सारी हाण। तेरा जी में आई तो मेरे तै बात कर ली, जी में आई तो मेरे तै दूर चला गया। हैं? ये ब्याह पाछे तू लेण आ गया। देख, चाहे किमे भी होया हो, मन्नै बेरा है, तू मेरे बिना कोन रह सकती। ना, मैं तो खूब बढ़िया ढाल रह रही हूँ। थोड़े दिन में एक बालक हो जाएगा, जो उस पत्र पर मामा नहीं कुहाई ना, तो मेरा नाम भी मधु नहीं। जी तो मार दूंगा, पहले बताऊं तो ना मैं, समझ गई? एक तो ना उस माँ का बोल ले, के बोलण लग रही है, मैं पागल ना हूँ। कह दी यार होगी गलती, आदमी नै सौ जगह काम हो जाए, इसका मतलब तन्नै मैं छोड़ के चला गया? हो ली ना गलती, ये जोड़े हाथ, चला जा मेरी जिंदगी तै, अर जीण दे मन्नै। मैं कोन जा किते, तन्नै लेके जाऊंगा आड़े तै। तो मैं ना जा तेरी गेल, मेरी तो जुत्ती भी ना जाई। जुत्ती? अर चला जा आड़े तै। तो नंगे पां गल गल भाजेगी। तमाशा क्रिएट करने की जरूरत ना है। तमाशा तो तन्नै बणाया है मेरा। सारा कुणबा नै बुला कर आड़े तेरी देही बधवा दूंगी। देखूंगा यो कुणबा कद ताईं संभालेगा तन्नै। माँ अर बाबू दोनों धमका दिए। इसी भूंडी ढाल मधु ने। मैं तन्नै शुरू दिन तै या बात कहण लाग रह्या हूँ, जो कुछ होण लाग रह्या है या जो कुछ होया था या होवैगा, सब अच्छा ही होगा। सही करया धमका दिए माँ बाबू। सही के करया, मन्नै तो डर और लागण लाग गया। तन्नै तो किमे हाथ पल्लै छोड़ ना राख्या, के बेरा कुठाणे म्हारे भी धक्के मार देगी, कित जाके बड़ांगे। एक नंबर की बहू है या, तेरै जाणन में गलती हो रही है। बावली, इस घर में राज या करवावैगी आपां। कित के राज करवावैगी, मन्नै तो चालती के पां दिखै हैं, मेरे अर तेरे। इस बात का तो बेरा राज या करवावैगी, या करवावै कोनी, राज करैगी या। इस घर में इस्से की चालैगी, चौधरणी या ए बणैगी इस घर की तो, किसे की चालती ए कोनी इसकै आगै तो। तू एक बार इसनै जाण दे नै, अर इसकी चीज है। तेरी तो किमे बात ए कोनी, मैं तो उसकी बताण लाग रही हूँ। तू अपनी टांग क्यां तै बीच में अड़ाया करै। हाँ, बात तो ठीक कह तू। बाकी थोड़ा टाइम दे स्याणी। किसनै टाइम दूं, कड़ै टाइम दूं? तू देखे जा बस। के देखे जाऊं? घर में जो चाल रहा है ना, इसनै देख, समझण की कोशिश ना करै। समझण खातर मैं हूँ, मैं समझूंगा, और करण खातर भी मैं हूँ। मन्नै के करणा है? मैं जो कहण लाग रही हूँ ना, वे बात तो तेरै समझ में आती कोनी। के बेरा कौन सी तीसरी बात ल्याके खड़्या हो गया? तेरा के मतलब सै, देखी जा, देखण जा, फलाण जा। जो मैं बात कहूँ ना, उस पर ध्यान दे और उसका सॉल्यूशन काढ़ किमे न किमे। अरे बावली, मेरा ध्यान ही उस बात पे है जो तू कहण लाग रही है। उस बात तै आगै तो मेरा ध्यान ही कोनी जाण लाग रहा। और जो मैं कहण लाग रहा हूँ, उस बात पर तेरा ध्यान नहीं आण लाग रहा। किमे बात का बेरा है तो बता दे, क्यां तै जमा मेरी भी बुद्धि घुमाई थी तन्नै। बस, बस, तेरा जमा ना होया करै किमे, अर तेरे तै बताणी भी के लाग रही है, कुछ कोन्या। तू अपणा बढ़िया खा पी अर मौज मार, थोड़े से दिन की बात सै, ऐशो आराम तै रहिए। थोड़े दिन की बात है, बास्ती भूंडी लागै किनू काढ़े तै। अरे कोन्या भाजणा तन्नै, यो पूरा घर अर या चौधर की चाबी तेरे पल्लू कै बंधी पावैगी, समझी इस बात नै? किते घर अर चौधर की चाबी मन्नै ना चाहिए। मैं तो बस न्यू आड़ै सुथरा ढाल रह जाऊं, दो टाइम की रोटी खाए जाऊं, अर तू इन नशे पत्ते तै दूर रह। मन्नै इस तै फालतू कुछ ना चाहिए। वो तो तू भी खाण लाग रही सै। क्या मैं खाण लाग रही सूं? खामखां तामस तोड़ रही बेमतलब के। मेरे ऊपर उलाहणे दे जागी, जुआ मार गया सब किमे, बर्बाद कर दिए, किमे छोड़्या कोनी, बेच खाया, क्यों उलाहणे दिया करै? मैं मतलब जब दो टाइम की तन्नै जै रोटी खाणी सै तो खा, रोटी तो पीपा माड़ा चून सै, बाबू नै खूब ओ, हाथ जोड़ूं, हाथ जोड़ूं तेरे आगे। कौन सी उल्टी घड़ी थी जिसमें तू मेरे पल्ले पड़्या था अर मैं तेरे आगै रोणे रोण लागी? तू उस लायक सै ही नहीं कि मेरी सुण ले। मन्नै ओट ली होगी तू। घंटा ओट ली, क्या मैं ओट ली तन्नै? सै तू इस लायक? बेकार माणस, खामखा टाइम खोटी करया मन्नै तो, अपणा माथा ही खराब करया तेरे धोरै बैठ के। अरे क्यों खराब हो रही सै तू? खराब जाणदी कोनी तू मन्नै इब्बे। एक के चाल में सब किमे चत सै, कदे न्यूए लगा रही हो। अब मन्नै फद्दू मानै है। राम राम जी। राम राम। के बात है? घणी ठाडी तकदीर ले रही थी मेरे छोरे की करम फोड़न खातर तेरी बेटी। क्यों? क्यों, मेरी बेटी ने क्या कर दिया इसा? तेरी बेटी को तो एक आडी जबान लाग रही सै, और बोलण तै चुपे ना होती, के तो बोलै कोनी, बोलै तो डटै कोनी। अच्छा, इब उसका बोलणा भी भूंडा लगण लग गया। क्यों, हमने जो कर दिया, वो बहुत अच्छा करया सै। तो हमने क्या कर दिया? चौधरी न्यू कह था, 16 किल्ले सै, 8 किल्ले तेरा छोरा जुए में और उसमें दारू में डिगा गया, वे कोनी दिखे? तेरे बालकां के संस्कार कोनी दिख रहे तन्नै, जो इतने उलाहणे देण लाग रही? बात सुण ले मेरी कान खोल के, के बेरा भूंडा किसका जाम जा अर किसका आ जा, तो मेरा तो जाम भी गया और मेरा आ भी गई। अच्छा, मेरी छोरी निरभाग लागण लागी। पहली खुद की औलाद के संस्कार देख किसे दे राखे सै, फेर मेरी छोरी कानी आंगली ठाइए, और जब बिना बात ना कह दी ना, तो मेरे तै बुरी ना जाण दिए, बस बता दी सै। ना के कर देगी? के कर दूंगी? हाँ, बता दे। वा तो आगे की बात रहगी, जब इतनी सी भी खरोच मेरी छोरी कै आगी, तो सारे घर के जेल में चाकी पीसोगे। बस तन्नै काम ए यो करया सै, अर ये एक तन्नै कारनामे सिखाए अपनी औलाद ताईं। मन्नै तो भतेरे अच्छे संस्कार दिए हैं, बहुत कुछ सिखा रख्या सै। पर थारे घर नै जाके ना सीखे इसने सारे काम। क्यों, थम टिकण ए कोनी देते उसनै? मैं न्यू कहूं सूं अपनी हद में रह, हद तै बाहर मत निकलै, समझ गई? हद तै बाहर थम ही जा रहे हो। अच्छा, मेरी छोरी न्यूए बोलेगी, न्यूए रहेगी उड़ै, किमे करया जा ना वो कर लिए। जिब्बे तो बेटी दिखाण लाग रही है कि बेटी तू न्यू बोल्या कर, जो माँ बोलेगी ना, वा ए बाणी बेटी बोल्या करै। तो बेटी नै कहनी तो न्यू चाहिए, अक ना बेटा, तू ब्याही ठ्याही गई, तेरे सासू ससुर कहवै तो वो काम करया कर। तो न्यू ते बोलण लाग रही, तो तेरी बेटी कौन सी घाट छोड़ेगी फिर? मैं भी न्यू ए बोलूंगी, म्हारे घर में ये काम थे कोनी, ना हमने कदे देखे थे, उड़े जाके देखे सै। जिद्दे तो कहा करे, रांड अर सांड, तने के बेरा कुणबा घाणी का के होया करे, कुणबा का परिवार की के बोलचाल होया करे। अच्छा, घणा बड़ा कुणबा ले रही सै, फिर क्या खातर ये उटमटी लेकर रखे ढूंढ के? फालतू नहीं, मेरा कुणबा ते नहीं जागी, मेरा तो परिवार घणा ही अच्छा है, समझ गई? अच्छा, सच्ची कह दी तो। रखा सै, और अपनी ना हद में राख लिए, बस बता दिया ले। थम हद में रही हो, मन्ने तो राख राखी है, अर नुए रहोगी मेरी बेटी तै। देखी ना, अढ़ाई सौ लाट साहब नहीं बन कने। हाँ भाई। हाँ। थाम ले ना। क्या बात होगी? नू बता, एक बर नून जा सै, एक बर नून जा सै, कोई झोटा झाटा खू रह्या है तेरा? कि मैं खू रह्या हूँ? तू बता, तेरा क्या दिक्कत सै? मैं जाणू हूँ तू क्यों चक्कर काटे है, पर मित्र, नू दाल गले कोनी। जो तू चाहवे ना, यो काम नू कोनी होवे। समझे मेरी बात ने? तू के कह है, के ना कह है, मेरे कोन समझ में आ रही। ओहो, बालक रह गया। हाँ, बात सुनी है, दुश्मन का दुश्मन आपस में दोस्त और भाई होवे है। तेरा भी दुश्मन एक के है, मेरा भी दुश्मन एक के है। समझ में आई बात है? अरे, इस घर में मेरी खराब माटी कर राखी सै। जिसकै या मधु ब्याही आ रही है ना, वो गलीज जो तेरा दुश्मन सै, उसने मेरा जीना हराम कर राख्या है। कहने का तो मेरा भाई है, पर काम मेरे गैल भी सारे दुश्मन आले करण लाग रहा है। पीसा पीसा खातर मोहताज हो रहा हूँ मैं इस घर में। तन्ने मधु चाहिए, मन्ने प्रॉपर्टी चाहिए। ठीक सै, जिस तरह तू कहेगा उस तरह मैं कर लूँगा। करना के है, जिस दिन तन्ने बुलाऊँ मैं, उस दिन रात ना आ जाइए। और मार तो महीने पहले भी दी हुए, पर मेरे नू थी, या सारी प्रॉपर्टी मधु हड़प ले रे, मधु तू ले जाइए और जमीन जायदाद मैं रख लूँगा। तेरा भी काम पधरा हो जाएगा, मेरा भी पधरा हो जाएगा, दोनों का काम चल जाएगा। बात या है, मैं हूँ मधु का जिम्मेदार, तेरा भाई का नहीं। किमे हो ना, अपनी सुलट लिए। प्रॉपर्टी भी तन्ने चाहिए, 2-4 साल की काटनी भी पड़ेगी। तू, मैं जिस टाइम बताऊँ तन्ने उस टाइम पे आ जाइए तू, फालतू काम आप कर लूँगा, अभी टेंशन ना ले तू। कड़ै है वहाँ? अरे जा, बता दूंगा, अब तो सारे हैं घर, हाँ। एकली होगी जी, आ जाइए, मिल जाइए इसने। देख मधु, मैं तेरी जिठानी हूँ, बड्डी भाण हूँ। मैं तन्ने जो भी कुछ समझाऊंगी, बढ़िया ही समझाऊंगी, जे तेरा समझ में आवेगी तै। यो घर तेरा ही है और इस घर की इज्जत भी तेरी ही है। इसने सुथरा ढाल रखेगी, उसमें तेरी ही भलाई है, और जे इस घर की बेइज्जती कराओगी, तो उसमें तेरी भी बेइज्जती है। तू समझण लाग रही है ना मैं के कहण लाग रही हूँ तन्ने? जे इस घर पे तन्ने अपनी चौधर जमानी है ना, तो इस घर के माणसां ने पहला खुश करना पड़ेगा, जब वे तन्ने इस घर में अपनी मर्जी चलाण देंगे। इसी कोई बात कोनी बेबे, बस नए माहौल में इंसान ने ढलण में टाइम लाग्या करे। मधु, एक बात और बतानी है तेरे तै, जो बहुत जरूरी है। यह बात सच्ची है? कर दिया काम? कर दिया काम का के मतलब है जी? मतलब के, रोटी खुआ दी थी ना उसते, इसी कसूती नींद की गोली दे रखी है। अपना उड़ारी ले जा, सही हो गया जो किमे होना है। यो कोन तड़के 9 बजे ती भी उठता। अर ऊँ भी इसका के धन है, सतमास्या सही हो। वो डाढ़ी वाला छोरा ठीक सै, जी साले अपने आप संभाल लूँगा गेल तै मैं। मुँह कान के लखावे सै, उसको तो फोन कर दिया था के नहीं? हाँ, कर दिया था। आ रहा वो तो बाहर, बाट देखा मेरी। फिर तू क्यों खड़ी है? लिकड़ जा। अरे इसकी चिंता ना करिए, 2-4 महीने रो रा के आप रह जाएगा यो तो, आप संभाल लूंगा आड़े मैं। अरे खोपड़, सारा पीसा के ऊपर बैठा था कुंडली मारे। भले आदमी, तन्नै नू तो देखणा चाहिए था, तेरा बड्डा भाई है, किमे इसनै बरत लेण दूं। माणसां तै गलती होया करै, के जुल्म हो गया था, जो हम सब में हार गया था तो। तन्नै तो सारा मानना चाहिए था। ले गया बरथी पै धर के ले जाइए इन पीस्यां नै, कोनी काम आए नै। इतना मजबूर कर दिया, आखिर में मारणा ही पड़्या। एक एक रुपया नै तरसा राख्या था, मजबूरी मारया है, नी आखिर में था तो भाई ए, भाई नै क्यों मारता मैं? मिल बैठ के खा लेंदे दोनों भाई, पर ना, हरीश तो पागल है, सारा हिसाब किताब लेणा देणा तन्नै आवै है। ईब देख मेरे दो हाथ, तन्नै बेरा लाग्गै हरीश के चीज है। माए, बाबू, हे भाई का क्या हो गया? भाई रे, खड़े होइए। क्या हो गया रे? भाई, हाँ? वा काला मुंह आली भाज गई ना जहर दे के ना। वो कैसे? भाई। वो कैसे रे? ए वाह। क्या हो गया इसका? और मैं पहले कहा करता, ध्यान रखा करे। चंडाल थी वा असली। उसके रंग ढंग पहले दिखे थे मन्नै, करेगी किमे घाट बात है। या लुगाई भी समझाई थी मन्नै, इसके भी कोनी समझ में आई। बेटा, मेडिकल में ले चाल के, कदे किमे हो जा तो। बाबू मर लिया, यो क्या करेगा मेडिकल में? खामखा पोस्टमार्टम करेंगे, चीरा फाड़ी करेंगे इसकी, इब तो आगे देणा पड़ेगा। भाई, बेरा तो पाट जाएगा। खड़ा हो बेटा, लोगे सर। खप्पर भरगी, डाकण उडारी लेगी, देख रात नै मेरा भाई नै मार के ना। तो फिर के बात होगी? मरया ही तो सै। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? अरे मेरा भाई मर गया, तन्नै छोटी सी बात लाग सै। तो क्या हो गया? आज यो मरया है, थोड़ी हाण पाछै तू मर जाएगा। हैं? मैं क्यों मर जाऊंगा? तेरा दिमाग खराब हो रहा है। मैं बताऊंगी ना क्यूकर मरेगा। मधु ए, इधर आइए। अरे तेरा नाश जा तेरा कलियारी। लोकेश, तू ठीक सै बेटा? ठीक सूं बाबू। हरीश भाई, नू बता, कंधा तू मन्नै देगा के मैं तन्नै देऊं? ना तो ये कंधा देण के लायक, अर ना इसनै कोई कंधा देवै। बेशरम माणस तू, तन्नै शर्म नहीं आई? तू अपणे भाई नै मारण चाल पड़्या। भाई नै? हाँ बाबू। ओ निकम्मा, के सुणूं सूं मैं? घर में के चाल रहा है? मन्नै भी किमे बताओगे के? हाँ भाई, के बात है? इसकी चाल थी बाबू यार, पहले तो हमने सारे किल्ले जुआ में हार गया, ये मेरे किल्लां पे भी हक जमाणा चाहवै यो। हार। मार दे, मार दे। हैं? इसे दिन मैं खत्म कर। कौन था, ना पड़न दे इसनै, ना पड़न दे इसनै। देख लिया आज के काम करया सै। मार दे फिर। हाँ? भाई संग दुश्मन है, भाई का खतना मुड़ता था। हाँ? लिकड़ जा ढूंढ दे। लिकड़ जा कोन्या बाबू, न्यू लिकाड़े काम कोन्या चालै। पुलिस धोरै फोन कर, पुलिस नै बुला अर इसनै पकड़वा। मन्नै इसे खसम की जरूरत ना सै, इसके खिलाफ सारा ढाल की गवाही दूंगी। चोरी का इसमें ऐब, जारी का इसमें ऐब, मर्डर का इसमें ऐब, के ऐब कोन्या इसमें? शराबी हो, जुआरी हो, नशेड़ी हो, सटेरी हो। मिला दे भाई पुलिस धोरै फोन। कौन चाहिए इसी औलाद आप ही नै? पुलिस वाले तो फोन कर रखा है, आण लाग रही है वो। बस फिर तो ठीक है। मन्नै क्यों पकड़वाओ? इसनै पकड़वाओ। इसका तो चक्कर था उस छोरा गेल, दोषी तो या भी है। मेरा उस गैल कोई चक्कर ना था, वो तो तन्नै अपनी गैल करया था। घर की भीत गेरण के चक्कर में तू था। तेरे तो नू था, मैं अर सोनू जेल में चले जावांगे, यो मर जाएगा अर सब किमे तेरे हाथ में आ जाएगा। अरे घर की घर भी सी शादी है, हैं? कोई बात कोन्या बाबू, इसनै तो भीतर बांध के बैठाओ, पुलिस आवे इतणे। अर मन्नै कर राख्या मेरे भाई धोरै फोन, मैं भी ना रहूं इसकै।